नवरात्र के पावन महीना में भैया हो हम राहुल ओझारा भैया के याद करे के बाद और कहे के बाद कैसे एगो भक्त माई के दरबार में जाके हाजिरी लगाओ तारे कह तारे कैसे कौना भाव में आज सुनी जाए। मन के मंदिर में मैया रानी जी बस जाली हो, अनिमिये बसेरा माई के निमिये कहाली। दरबार में एक बार हाजिरी जे लगावेला तो उहो कबो खाली लौट न पावे हो। भक्त कहता कैसे कौना भाव में कि कैसे में आई मैया अरे चरण के जरिया हो की डरिया लगेला। जय हो। कैसे में आई मैया कैसे में आई मैया कैसे में आई मैया चरण के जरिया हो की डरिया लागेला। कैसे में आई मैया चरण के जरिया हो की डरिया लागेला हो की डरिया लागेला। तो बघवा बैठल बा दुवरिया हो की डरिया लागेला। रवा बैठल बा दुवरिया हो की डरिया लागेला। कैसे में आई मैया कैसे में आई मैया चरण के जरिया हो की डरिया लागेला हो की डरिया लागेला। तब बघवा बैठल बा दुवरिया हो की डरिया लागेला। तसेरावा बैठल बा दुवरिया हो की डरिया लागेला। बघवा बैठल बा दुवरिया हो की डरिया लागेला। एक हाथ ले ले बाड़ू एक हाथ ले ले बाड़ू खून के खपड़िया हो की डरिया लागेला। एक हाथ ले ले बाड़ू खून के खपड़िया हो की डरिया लागेला हो की डरिया लागेला। बघवा बैठल बा दुवरिया हो की डरिया लागेला। ओ बघवा बैठल बा दुवरिया हो की डरिया लागेला। हाथ ले ले बाड़ू खून के खपड़िया हो की डरिया लागेला। एक हाथ ले ले बाड़ू मूड़िया सुररिया हो की डरिया लागेला हो की डरिया लागे
लागेला तो बघवा बैठल बा दुवरिया ओ की डरिया लागेला ओ बघवा बैठल बा दुवरिया ओ की डरिया लागेला कैसे में आई मैया कैसे में आई मैया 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 कैसे में आई मैया चरण के जरिया ओ की डरिया लागेला कैसे में आई मैया चरण के जरिया ओ की डरिया लागेला ओ की डरिया लागेला तो बघवा बैठल बा दुवरिया ओ की डरिया लागेला बघवा बैठल बा दुवरिया ओ की डरिया लागेला ओय बघवा बैठल बा दुवरिया ओ की डरिया लागेला बघवा बैठल बा दुवरिया ओ की डरिया लागेला बघवा बैठल